तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद बा कि रउआ सब भी अच्छा हो। खब सबसे पहले यह कब कि रउआ सब अगर चैनल पर नया बानी तो चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी और बेल आइकन प्रेस कर दी कि सबसे पहले रउआ सबके नोटिफिकेशन मिले कि कौना दिन के कौन वीडियो चढ़ता और कब कौन नया मैटर चढ़ रहा बा। रउआ सबके पहले नोटिफिकेशन मिल जाई। तो चलिए आई गाना पे आओ तन कैसे गाना बा आज के। एगो समर सिंह के सावन में बहुत गर्दा कलर गाना, वही गाना पे सरस्वती पूजा के नया मैटर लेके आइल बनी। किरिम झिम बरसे सवनवा सजनवा घरवा नायब का हो, नायब काए राजा नायब का हो। किरिम झिम बरसे सवनवा सजनवा घरवा नायब का हो। यही धुन पर एगो रउआ सबके सरस्वती पूजा के नया बढ़िया एगो सुंदर मैटर लेके आइल बनी रउआ सब खातिर। उम्मीद बा कि रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एक नया म्यूजिक बनवा के गा दी तनी तो बिल्कुल बा कि 100% ही गाना बाज जाए रउआ सबके। आई गाना देखी कैसे बा कि सुनी के पुकारे आजा मैया दुआरे हमरा बीड़ा बजवैया, बीड़ा बजवैया मैया हंस चढ़वैया हो जाना सेवक पसहैया दुआरे हमरा बीड़ा बजवैया। आई देखिए कि गावे के कैसे बा, कौन ऐसे गावे के बा कि सुनी के पुकारे आजा मैया दुआरे हमरा बीड़ा बजवैया, बीड़ा बजवैया मैया हंस चढ़वैया, कि बीड़ा बजवैया मैया हंस चढ़वैया हो जाना सेवक पे सहैया दुआरे हमरा बीड़ा बजवैया हो जाना सेवक पे सहैया दुआरे हमरा बीड़ा बजवैया। अगर गाँव में हमरा कोनो मिस्टेक भइल होगी तो रउआ सब क्षमा करब के, काहे से कि हम तो सिंगर है ना, लेकिन रउआ सबके गा के हम समझावत हैं। उम्मीद करते हैं रउआ सबके मैटर बहुत पसंद आयल है। अगर वह गाना के फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा, कॉन्टैक्ट नंबर और व्हाट्सअप नंबर दोनों बा। कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। फुल गाना रउआ के मिल जाए, लेकिन गाना के चार्ज लगी। तब मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक ले अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम धन्यवाद। जय हिंद जय भारत।